सच्चो सतराम। कृपया इस चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन को प्रेस करना ना भूलें। धन्यवाद। सच्चो सतराम। तंहिंजे करे असांजो अंदरि जो आवाज़ कमाल जो हूंदो आहे। असांजे अंदरि जे आवाज़ में हिकिड़ो दम हूंदो आहे, पर असल चीज़ हूंदी आहे त उनजो दम वञे काॾे थो, असांजी सोच वञे काॾे थी, असांजा वीचार फिरनि काथे था। असां अहिड़े दमदार आवाज़ खे, पंहिंजी दमदार सोच खे उहो छा में लॻायूं था। पोइ जहिड़ी असां नियत रखंदा आहियूं पोइ तहिड़ो ई असांजा कम थियणु शुरू थींदा आहिनि, तहिड़ो असांजो फल मिलणु शुरू थींदो आहे। उहो मरे हिकिड़ो आहे, उहो कुदरती आहे, पाण वॾी उमिरि जो आहे, उनजा जेके ॿार आहिनि, सिधी सी ॻाल्हि आहे, उनजा ई ॿार आहिनि जेके नौजवान अथसि, ॿार बि जा ॿियूं बि, पर हर कंहिंजे भाउ जी ॻाल्हि मूंखे अचे थी यादि। जॾहिं पोड़ो ईंदो आहे, मिलंदा सभु हेॾे, कॾहिं को मौक़ो हूंदो आहे, तो मां कॾहिं हुनखे चादर विधी आहे न, त लाड़की साहिब में, तो जेको वॾी उमिरि वारो आहे उनजी पंहिंजी सोच, पंहिंजी माना भाउ जी कमी हुन में कोन्हे, पर हिकिड़ी सोच जी मां ॻाल्हि कंदो पियो। भाउ जी कमी न आहे, सॼी औलाद खे सॼो फेरण में हुनजो दम आहे, ॿियो कंहिंजो कमु ई न आहे, कमु बि सॼो हुनजो ई आहे। पर हिकिड़ो भाउ जी ॻाल्हि कंदो पियो त भाउ छा कंदो आहे। कॾहिं मां हुनखे चादर विधी आहे, तो चवंदो चादर थी खां पोइ, कॾहिं चवंदो आहे चादर 100 रुपए जी आहे, कॾहिं चवंदो आहे 500 जी आहे, कॾहिं चवंदो आहे 1000 जी आहे, ज़रूरु ॻणींदो आहे, जेको ई मां विझांसि, जेका हुजे ज़रूरु ॻणींदो आहे। उनजी आदत आहे जेको पोड़ो आहे। ऐं जेके उनजा औलाद आहे, उहा उन चादर खे एतिरो प्रेम सां वरिती आहे, बसि मालिक जी चादर आहे, उन सचे साईं जी रहमत आहे, इन में ढकिया रहंदासीं, तव्हांखे कहिड़ी बि तकलीफ़ ईंदी न, सदाई सुखिया रहंदासीं, ख़ुशि रहंदासीं। त भाउ जी ॻाल्हि उहा साॻी चादर हूंदी आहे। जॾहिं उहो पोड़ो पाईंदो आहे, उन ते असरु उहो कंदी आहे, पर कॾहिं मुंहिंजे दुख में कमु ईंदो आहे, जा ॿार पाईंदा आहिनि, उनखे बाक़ी कोई दुख न लाहींदो आहे। मालिक दुख लाहे छॾींदो आहे, चादर में ढकियल उहो असांखे कुझु बि न थींदो आहे। त जंहिं भाव सां असां पंहिंजो पाण खे रखंदा आहियूं, जंहिं प्रेम सां पंहिंजो पाण खे रखंदा आहियूं, असां हलंदा आहियूं, असां तहिड़ा बणिजी विया आहियूं।